थारे तो वो काम सै, नंगा नहावेगा के, निचोड़ेगा के, अल्ले पल्ले कुछ है कोनी, अर नर्स बणन के सपने सोच रहे हो। नर्स तो किस पर बणा जाओ था बेबे, पर नू है, जिसा ब्योंत सै उसा कर देंगे। मैं भात की भेली लेके आई सूं, जब थम ए जाओगे तो अड़े मेरे धोरे कौन रहेगा? ए फेर बात करांगे भात भूत की, इब हम लेट हो रहे हैं, लेट ना करां हम। बेबे रोशनी, या भेली भात की मेरी झोली में डाल। स्याणी, ले वो परणा दिए मेरा, गर्मी घणी हो रही है, सर पर गेर ल्यूँगा। लो। ले। घाम गर्मी तै बच के जाइयो, कदी शहर तै आंदे ही सिर पकड़ लो। अपनी जाण में तो बच के रहूंगा, बाकी गर्मी नै तो हद कर राखी इबके। आज प्लाट खातर जाओ के? हाँ, आज प्लाट भी देख आऊंगा। और वो एक बीमा भर राख्या था माँ बाबू नै, उसके भी 20 साल पूरे हो लिए सैं, उसके भी कागज भर के आ जाऊंगा। कै लाख का सै बीमा? 20 लाख का सै, कागज भरते और हफ्ते भीतर पीसे खाते में आ लेंगे। अच्छा, फिर के चिंता है, प्लाट इनमें ही आ जागा, बाहर तो ना ठाणे पड़ेंगे पीसे किसे पे तै। हाँ, आए जाणा चाहिए इतने में तो। बाकी प्लाट देखो, पसंद आओगा तो उस हिसाब से पैसे लागेंगे। चलो बढ़िया है, अच्छे काम खातर जा रहे हो। रुको, दही चीनी खा के जाइयो, बढ़िया काम बणेंगे। तू भी क्यों पागल हो रही है? थारे पे 1 मिनट रुक्या नहीं जांदा के? आऊँ मैं। लेट करवाओगी। किते ना लेट होंदे। लो, लो, एक चम्मच और लो। अरे बस बस, घणा मीठा ना खवाओ ना, बाहर लिकड़दे भूत चिपट जाएंगे मेरे। भूत ही तो चिमड़दे होगे, बस भूतणियां तै बच के रहियो, भूतां नै तो मैं आप देख लूंगी। फिर ठीक सै। आज जो घर का सामान सिमट रहा ना, वो भी लेंदे आइयो। तू चिंता ना करे, मैं सारा सामान ले आऊंगा, मन्नै घर तक लिकड़न दे। ठीक सै। आवाज नहीं। हाँ माँ। बेटा, ब्याह के कार्ड छप गए के? ए माँ, छपवाण खातर दे राखे सैं। अरे और कद छपेंगे? ब्याह पाछै छपेंगे के? काल छप जाएंगे, काल लेके आऊंगा मैं। ठीक सै, अपनी सारी तैयारी कर लियो, फिर कदे पाछै न्यू कहो अक यो रह गया, यो ना होया, वा चीज रहगी। तू घणी चिंता ना करे माँ, टेम पर सब हो जाएगा। अरे चिंता तो हो जा सै, मैं चिंता नहीं करूंगी तो और कौन करेगा? मन्नै न्यू बता, तेरा बाबू कड़ै जा रहा है? माँ, बाबू तो हलवाई धोरै गयोड़ा सै, बात करके आओगा कितना के खर्चा होगा। अरे मन्नै तो पीसे लेणे थे तेरे बाबू पै, सूट साट ले आऊं और फिर 5-4 दिन में भात की भेली भी देख आणी तेरे मामा के। माँ, बाबू नै तो टेम लागेगा। ठीक सै बेटा, आ जाएगा जब बात कर ल्यूं। ठीक सै माँ। अरे राम। स्याणी, सुणै है के? ले एक पाणी का लोटा लिए। लो। आज तो तावळे आगे काम पै तै। आज उनने लेंटर लगाया था तो सबकी छुट्टी कर दी। अच्छा, फिर किमे रपिये ले रहे हो के? कितने? ये कोई 100-150 रुपये। ले, मेरे धोरै तो ये हैं 80 रुपये। अच्छा, रहण दो तो फिर, जब आप धोरै किते तै आ जा, जब दे दियो मन्नै। तन्नै किस में चा गे? मन्नै तो लत्ते धोण आला सर्फ साबुन ले आणा था, कई दिन हो गए, खत्म हो रहा है, और लत्ते भी कई दिन के इकट्ठे हो रहे हैं। अच्छा, आज रुक जा, कल ठेकेदार पै लेके आऊँगा। हाँ ठीक है, कल ले आइयो। एक कप चा बना ले ना। चा? के बात है, कोनी बणे के चा? एक गिलास ही दूध बचा राख्या था आप खातर, वो भी गर्मी में खाटा होकर पाट गया। ओ तेरी का, कंगाली में आटा गिल्ला। इब अपणै फ्रिज भी तो कोनी, खराब होण वाली चीज फ्रिज में धरी जा तो। तो तू नू कर लिया करे, बचेड़े दूध नै गरम कर लिया करे, खराब ना होएगा। थोड़ा ही दूध बच रहा था, मन्नै तो ज्यादा गरम ना करया। अर जै आपनै चा पीणी है तो योगी हरकै तै ले आऊंगी मैं एक गिलास दूध का। ना रहण दे, इब क्यों कह के जावे। चलो ठीक सै, तो आप आराम कर ल्यो, 2-1 घंटा पाछै मैं रोटी बणा दूंगी, वा खा लियो। कड़ै ऐसा आराम है, खेत में भी जाऊंगा, कई दिन हो लिए बाड़ी ना संभाली है, तो मार आऊँ हूँ चक्कर। हाँ, बाड़ी भी संभालनी जरूरी है। अपना तो एक ए किल्ला बांडा हो है, और जो उसकी भी संभाल नहीं करी तो कती मारे जावांगे। और के, ठीक सै, मैं जा आऊँ हूँ तो खेत में। ठीक सै। हवा सिंह है? हवा सिंह तो कोनी, के को थे? कित गया हवा सिंह है? बाहर नै जा रहा सै। के काम था, मन्नै बता दो। कहूँ तो के था, हवा सिंह नै कही थी ना, न्यूए बात करके आया सूं हलवाई तै। ठीक हो गया। वो सिलेंडर वाला आया था, कै सिलेंडर तरवाने हैं? पाँच सिलेंडर तरवा लेंगे। ठीक सै, कह दूँगी, पाँच सिलेंडर तार जाएगा। वो थोड़े पीसे चाहिए थे मन्नै, सूट साट लेने हैं। तेरे सूट ए पूरे कोनी होंदे, कितने के सूट ले आओगी तू? भात की भेली नहीं दे के आणी के? मैं तो मेरी भाभी के बढ़िया आले सूट ले जाऊंगी, और दो पैंट बुशर्ट सुथरे मेरे भाई कृष्ण के। आस पड़ोस में बेरा लागना चाहिए अक रोशनी के छोरे का ब्याह सै। रहण दे, जो घर नै सूट ल्या राखे उन म्ह तै ले जा, ओड़ै स्पेशल ले जाण की जरूरत सै? अच्छा, भात नहीं भर के जावैगा मेरा भाई? मुंह तै तो कदे ढंग से बोलै कोन्या वो, भात बेरा ना किसा के भरेगा। मेरे भाई के बारे में कुछ नहीं कह देगा, मेरे भाई कृष्ण बरगा कोई कोनी। जनक का के सै, वो तो होया अर ना होया, बराबर सै मेरी खातर। उसने के कर दिया? जनक तो बोलण बतलाण में ठीक सै, कृष्ण तो अपणे घमंड में सिड़ै है। हाँ, थमनै तो सदा ही कृष्ण घमंडी लाग्या। अगले धोरै सब किमे सै, जब घमंड करै है, किसे धोरै किमे ना हो, वो क्यां का घमंड करेगा? जनक का हक भी तन्नै कृष्ण तै दे रखा सै, कृष्ण नै कद कमाई खाया सै? तू घणा ना बोलै। सौतेला सै वो, सगी माँ का कोनी मेरा, अर उसका हिसाब तै घणा दे रखा सै, वो भूखा कोनी मरै। जनक भूखा कोनी मरै, वो तो कमा के भी खा लेगा। वो तो मेहनत करणी आदमी सै। फिर धाम नै उसके साथ गलत करया, धाम तो दोनों भाण भाई एक साइड हो गए, वो एकला छोड़ दिया। मैं अर कृष्ण तो माँ के जाए भाण भाई सां, अर वो छोड़ने का सै, उस हिसाब तै के गलत करया है? सौतेल्यां नै आजकल कोई घरां भी ना बड़न दे। हमने तो फिर भी बंटवारा करके उसतै हिस्सा दे रखा है। एक हिस्सा उसका था, एक कृष्ण का और एक मेरा। मेरा सगा भाई तो कृष्ण सै, तो मन्नै मेरा आला हिस्सा कृष्ण का नाम कर दिया। ये बता के गलत सै इसमें? तन्नै दोनों भाई बराबर होने चाहिए थे, तन्नै जनक गेली क्यों तू बात करी? तू घणा जनक का हिमाती ना बणे। न्यू सोच, इब हमने भात भरवाणा सै, अर जे जनक भात भरेगा तो के भात भरेगा वो? उसके दो टेम की रोटियां के लाले पड़ रहे सै। अर इब देख कृष्ण कानी, जै मेरा भाई कृष्ण भात भरेगा तो कितना क बड़ा भात भर सके है वो, उसकी हैसियत देख। अर मन्नै मेरा आला हिस्सा कृष्ण का नाम करवा रखा है, तो न्यू सोच कितना क बड़ा भात भरेगा वो। कोई ना, आड़े तू सै, आड़े मैं सूं, देखूंगा के न्यारा करेगा। तू घणे बातां के डले तो फोड़े ना, सैट देसी मन्नै 10-12 हजार रुपये दे दे। इतने? क्यों, के बात है? ब्याह आने का काम सै, के बेरा कित लाग जाएंगे, बार बार मांगूंगी। फिर गोज में तै कोन ले रहा, ले आऊं सूं भीतर तै। तावला ल्या के दे दे। मेरा भाई, मेरा बात है, जरा के बोल क्या? अरे जनक है। हाँ भाई। अरे पाणी के पीसे कद देगा भाई? भाई दे दूंगा हफ्ते 10 दिन में, इब्बा तो सै ना मेरे कने। मेरी बात सुन ले कान खोल के, जब पाणी के पीसे नहीं दिए ना, तो आगे पाणी नहीं दूंगा, बता दी है। तेरा हाथ तो सदा ए तंग रहवै है, ढंग सिर पैसे देखे हैं तने कदे? भाई के करूं, अपनी जान में तो मेहनत बहुत करूं हूँ। अरे मेहनत करता तो यो हाल थोड़े होता तेरा, तने तो मेरी और नाक कटवा रखी है। मन्ने देख, मेरे धोरे सब किमे है, सब क्यांए के ठाठ सै, अर तू, तेरे धोरे सांझ की रोटियां खातर भी चून ना पावे। भाई इसमें मैं के करूं, ना तो मेरे धोरे कोई साधन है, ना घणे किल्ले, और ना और कोई जरिया जिसते मैं पीसे कमा सकूं ज्यादा। बहाने तो तेरे धोरे चाहे लाख बनवा ल्यो, काम करण आले धोरे तो किसे चीज की कमी ना रहवे। पर असल बात तो या सै, तन तो कमा के खाणा कोनी, तने तो गरीब अर लाचार बन के लोगां की सहानुभूति लेणी है। लेकिन एक बात बता दूं तेरे ताईं, यो घर सहानुभूति ते ना चाले, पैसे कमाए ते चालेगा, ठीक सै? हाँ भाई, सारी समझूं। अर ये डोल भी तने घणी ए काट रखी है। भाई, मैंने तो घास से खोदी थी। अच्छा, इस डोल के सारे सारे माटी ला दिए और बता दी है तेरे ताईं। ठीक सै भाई, लगा दूंगा। बाबू। हाँ भाई। लेकिन पीसे दे दे, मैं कार्ड लेण जाऊँ। कितने के चाहिए हैं? 5000 रुपये दे दो, कम बेसी पड़ेंगे तो फिर देख लेंगे। 5000 ले जाओ भाई। ले। ठीक सै बाबू। आराम तै जाइए भाई। ठीक है बाबू। आज इतनी जल्दी क्यूकर? मिस्त्री ना लाग्या के? ना, कोनी लाग्या आज मिस्त्री। फिर और कोई काम देख लेंदे। गया था लेबर चौक पे, 2 घंटे बैठे आया, कोई ना आया काम करवाणिया। फिर नू के काम चालै है, कोई ना कोई पक्का काम देखणा पड़ेगा। उरै कदे दिहाड़ी लागै है अर कदे ना। मैं के करूं, मेरा तो कुछ समझ में ना आ रहा। अपने दोनों का ही पेट पालना मुश्किल हो रहा है, आगे बालक भी होंगे, जब काम कुकर चलेगा? हाँ, जब भी तो कहूँ हूँ, कोई खुद का ही काम कर ल्यो। खुद का काम करण खातर मोटे पीसे चाहिए, अर अपने घर की हालात देख के कोई 10,000 रुपये भी ना दे अपणा तै। फिर ब्याज पर रुपये ठा लो किसे पे, ब्याज पर तो रुपये दे ही देंगे। ब्याज आले भी सबने ना देते पीसे, वे भी घर का ब्योंत देख के देवे हैं। देख लो किसे पर रुपये लेकर, जब मिल जा तो। हाँ, देखूंगा। इब तो चाहे कोई छोटी मोटी दुकान करनी पड़ो, पर करूंगा जरूर। कर लो, अपना काम तो अपना ही हो है। हाँ, या बात तो सही है तेरी। स्याणी, कड़े बड़ रही है? तावले ए बाहर आ। आई। हाँ, के कहो थे? ले, यो बैग भीतर धर दे अलमारी में, ताला ला दे। के है इसमें? अरे, इसमें बीमा आले 20 लाख रुपये हैं। अच्छा। हाँ। फिर तो इब धरूँ ही संभाल के। तावले से धर दे, और फिर न्यू कर, मेरी रोटी घाल दे, रोटी खा ल्यूँ। ठीक है। हाँ, सिंह। हाँ माँ। बेटा, कार्ड किस किस ताईं दे दिए? माँ, बड़ी बुआ के दे आया और छोटी बुआ के देणे रह रहे थे। याद कर लिए बेटा, और किस किस के तारे हैं कार्ड अपने। ठीक सै माँ, याद कर लूँगा मैं। अरे सुन, तेरे यार दोस्तां तै भी बांट दिए, आगे और तो किमे ब्याह होणा कोनी, कदे तेरे बालकां का ही होगा। माँ, तू चिंता ना करे, सारे यार दोस्तां ने मैं कार्ड बांट दूंगा। ठीक सै बेटा। ठीक सै माँ। लो जी, चाय पी लो। चाह? या कौन सी टेम की चाह? मन्नै तो ना कही चाह बनावण की। बस मेरा जी करा था। अर तू तो गेल्या बिस्कुट भी ले रही है। तम पी लो ना, या चाय ठंडी हो जाएगी। मेरा जी था चाय पीण का, मन्नै सोचा अकेली के पीऊंगी, इस खातर आपकी भी बना ली। चल ठीक सै, ले आई तो। प्लाट का के रहा? देख के तो आया हूँ एक प्लाट। कितने रेट पड़े हैं? 18,000 रुपये गज। अच्छा, फिर तो 18 लाख का पड़ेगा। हाँ। 2 लाख रुपए तो फिर भी बचेंगे। अरे बचें के, रजिस्ट्री में तो लग गए हैं पैसे। तो इतने तो होर आ जाएंगे, जुणसे 2 लाख रुपए बचेंगे, इनकी मेरी टूम बनवा दियो। तो बनवा लिए फिर, तेरे खातर के किसी चीज की ना थोड़े है। न्यू ही तो कहूँ मैं, पीसे भी सही जगह लाग जाएंगे और टूम भी बन जाएगी। नी आगे आगे सोना महंगा होण लाग रहा। हाँ, महंगा तो होण लाग रहा है, फिर बनवा लिए, कौन नाटै है, पहले प्लाट की तो क्लियर हो जाण दे। ठीक है। किस टाइम आया आप? बस मन्नै तो 5 मिनट हुई है। मैं तो दूध लेण जा रही थी। हाँ, वो तो दिखै है मन्नै, लेकिन मैं पीसे लेके आया हूँ। हाँ, पीसां की तो करड़ी जरूरत हो रही सै। कितने ले आए हो? 3500 है, 2500 तू राख ले, दूध आले के और सर्फ साबण मंगवा लिए। हाँ, किमे तो उधार उतरै, दुकान आले के भी हो रहे होंगे 500-700 तो। मैं पूछ लूँगा कितने हो रहे हैं उस धोरै, और जो ये बच रहे हैं, इन म्हां तै दे दूंगा उसने थोड़े बहुत। हाँ, थोड़े बहुत दिन तो लिकड़े जांगे। नू है अड़ी अड़ास में दुकान तै सामान लिया जा सके। इब तो कोई लाख 2 लाख रुपये उधार पे देणिया मिल जा, तो सुथरी सज जाएगी। उस मिस्त्री पे पीसे और भी रह रहे हैं, का लिए सारे? ना, सारे कढ़ा लिए, 3000 बच रहे हैं। नू कहवै था एक हफ्ते में दे दूंगा। बेबे रोशनी का भात भी आ रहा है, बेरा होगा आपने? पड़ोसियां धोरै सुणी है मन्नै तो, मेरे तै तो ना कृष्ण ने बताया ना रोशनी ने। आपने बेरा ही है जिसे हैं। अरे मन्नै भी वा सतबीर की बहू बतावै थी, अक अगले हफ्ते भात सै, पर तारीख का बेरा कोनी। रोशनी भात की भेली देगी के? ना, इब ना दे के गई है। बेरा ना बापणी पूछ करेगी कि ना। इब तो गरज सै उसने, पूछ तो करेगी। बाकी अपने नाम का हिस्सा तो वा चुपचाप कृष्ण के नाम करागी। हाँ, सौतेले होण का यो सदा नुकसान खाया है मन्नै, अर दूसरी माँ का होण के कारण सदा दुआत करी उसनै मेरी गेल्या। नू है, चाहे वे अपणी पूछ करो चाहे ना करो, पर आप अपणे फर्ज तै पीछे ना हटां। नू करियो, वे 3000 रुपये मन्नै ल्या के दे दियो, मैं सारी तैयारी करके धर लूंगी, बाकी आगे उनकी मर्जी। हाँ, सही कहवै स्याणी तू, वे तो जिसे सैं पड़े रहेंगे, हम तो उन जिसे ना बणां। अर जे किमे कमी शमी रहोगी तो मैं सतबीर की बहू पै ले आऊंगी। नू है, वा रजनी उसके धोरै आके बैठा करै अर वा मन्नै सारी बता दे, उड़ै के चाल रह्या के नहीं। ठीक सै, तू कर ले अपणी तैयारी, मैं भी किते पीसा का जुगाड़ करूँ हूँ, किमे भात में चाहवांगे, अर फेर आपां नै भी अपणा काम धंधा चलाणा है। ठीक है जी, कर लो, मैं भी दूध गरम करूँ। हाँ, जा कर ले। हवा सिंह रे, उरै आ बेटा। हाँ माँ। एक बार तेरे मामा धोरै फोन मिला के दे बेटा। नहीं, इब्बे मिलाया। कित जा था, बाहर ना जाइएगा मैं। मैं तो किते जा रहा हूँ ना। ले माँ, घंटी गई। हेलो। हेलो। हाँ कृष्ण भाई, ठीक सो के सारे? हाँ, हम तो ठीक सां, तू बता। हाँ, हम भी सारे ठीक सां भाई। ए, ठीक सै, मैं एक जरूरी काम खातर बाहर जाऊँ, फेर बात करूँगा। अरे भाई, 1 मिनट भी ना हुई है, तू बात तो सुन ले मेरी। किसका फोन सै? रोशनी का है। आज फेर कुछ ना कुछ खर्चा करावेगी या। हाँ बोल फटाफट, मैं जल्दी में हूँ। भाई, हवा सिंह का ब्याह है 21 तारीख का, अर मंगलवार नै मैं भात की भेली लेके आऊंगी। बस नुए कहण खातर फोन करया था। अच्छा ठीक सै। हाँ रे, तन्नै कोई खुशी कोनी होई के? खुशी क्यों ना हुई, खुशी भतेरी। हवा सिंह का ब्याह आ रहा है, इस बात का तो हमनै बेरा ए ना था। तारीख कब पक्की हुई? हाँ भाई, थारे तै बहुत उम्मीद सै, अर गाम में रुक्का पाड़ना चाहिए। ए ठीक सै, फेर बात करांगे माँ। या भी हर तीसरे चौथे महीने कोई खर्चा ला के म्हारे सिर पर धर दे। इब के करां, करणा पड़ै है, एक भाण सै। सारा खर्चा अपणा ही क्यों? जनक की भी तो भाण सै वो, आधा खर्चा तो भात का वो भी देगा। हाँ, उसके भरोसे भर लिया भात, उस पर तो अपणे जाण आली गाड़ी का ही खर्चा कोनी पट्टै। अपणे पीसे धरे हैं, उनमें तै प्लाट लेणा है, जे इब भात भर दोगे तो उनमें तै पीसे कम हो जागे। हाँ, या तो सही, और पीसे कड़ै तै आवैंगे? अर मन्नै अपणी टूम भी गड़ाणी है, उनका के? इब रुकणा पड़ेगा थोड़ा। ना, मैं कोनी रुकूं, सिंपल सी बात है, फालतू खर्चे बादल मैं अपणी टूम कोनी गंवाऊं। अरे यार, इब टेम पड़्या है, थोड़ा सोच विचार करण दे, फेर किमे न किमे राह काढांगे। कुछ भी सोच विचार कर लियो, पर मन्नै दिमाग में लेकर। ठीक सै। या तो रजनी आवै है, इस तै बात कर लियो, के बेरा भात के बारे में किमे बता दे तो। रजनी, बेबे ठीक सै? मैं तो ठीक सूं, मेरै के हुआ था? वो हवा सिंह का ब्याह कद का है, तारीख हो ली के पक्की? तो तू के करेगी पूछ के? मैं तो ज्यां तै पूछूं थी, भात सै ना, तो उस हिसाब तै भात की तैयारी भी तो करणी है। अच्छा, तम भात भरोगे? थारी आज तक किते पूछ हुई है जो इब होवेगी? बेबे, उसमें म्हारी के गलती है? हम अपणे फर्ज तै तो पाछे ना भाजदे ना। थारै तो वो काम सै, नंगा नहावेगा के, निचोड़ेगा के, अल्ले पल्ले कुछ है कोनी, अर नरसी बणन के सपने सोच रहे हो। नरसी तो किस पै बणा जाओ था बेबे, पर नू है, जिसा ब्योंत सै उसा कर देंगे। हवा सिंह का ब्याह है 21 तारीख का, जे थारे पै भात भरा जांदा हो तो भर लियो। हवा सिंह घर नै है के? हाँ, घर नै सै। तू कित जा रहा था? पीसा का इंतजाम करण खातर जा रहा था। फेर बणी बात? हाँ, बण गई। कितने ल्याया है? 2.5 लाख रुपये ल्याया सूं। चल जाएगा काम इतने में? चल जाएगा, और किमे पाछै देख लेंगे। अच्छा। हवा सिंह नै बोल एक बै। बोल लूँ सूं। हवा सिंह रे, ए रे हवा सिंह, ए आइए, तेरा बाबू बुलावै है। हाँ बाबू। हवा सिंह भाई, कापी पेन ल्या एक बै। ल्याऊँ सूं बाबू। वो नोंदे लिखणे, किस किस तै देणे हैं। ठीक। फिर याद कोनी रहेंगे। लिख्या पाछे याद आवै है। हूँ किसे गड़ा हो तो याद रह जा। अर लिख्या पाछे न्यू हो जा ना, जिस तै लिस्ट देवै ना, अपन कह्या हो गद नहीं। मुझे कोई आदमी ना रहे। म्हारला काम ठीक सै, 100 साल तै याद राखे जा। सुणो जी। हाँ, सुणा। हवा सिंह का ब्याह की तारीख बेरा लागी है। कै तारीख सै? 21 तारीख। तन्नै कौण बतावै था? रजनी बतावै थी। रजनी? कित मिलगी तन्नै? अर बोल पड़ी तेरे तै? हाँ, गली में मिलगी थी, मन्नै पूछ ली अर उसनै बता दी। अच्छा, ठीक सै, 5100 रुपये तो ल्या के धर दिए मन्नै, थाली मंगा ल्यांगे आपां। अर ये ले 3000 रुपये, तू भी अपणा कर ले तैयारी। ठीक। चल। बाबू, परले पाने के तो सारे लिख दिए सैं। पंडतां के और लिख दे। पंडतां के थम बताओ किस किस के लिखणे सैं? अरे घर गेली माणस पंडत का तो लिखणा ए सै। तो ठीक सै, तो दादा लखमी से ही शुरू कर दियो सै फिर। हाँ, लिख दे। सुभाष का लिख दे, जय भगवान का लिख दे, रामफल का भी लिख दिए। बाबू, जो जो काम बताया था मन्नै सारा कर दिया सै। ठीक करया बेटा। ठीक सै, तो इब मैं मेरी माँ नै अड्डा ताईं छोड़ आऊँ सूं। अड्डा तक जिब छोड़ के आओगा, जिब उसकी तैयारी होगी, आड़े दोफारा कर देगी, मार ले रुक्का। माए, ए माँ, क्यूँ लेट करण लाग रही सै? ले आगी रे, थारै भी जमा टिका ए कोनी नी। फिर टेम पै जा, फिर लेट हो जाएगी। फिर सामान तो सारा लेणा पड़ै। इब तो ले लिया होगा सारा सामान। हाँ, ले लिया। चाल तो फिर माँ, क्यूँ लेट करे है? हवा सिंह, तेरी माँ नै बस में बैठा के सारा सामान धरवा के आइए। ठीक सै बाबू। चल भाई। के सोची है बात के बारे में? अरे के सोचा था यार, इतना खर्चा देख के मेरा तो गला सा कटा है। मेरा भी जी ना करदा नू पीसे खोण नै। किसे का कितना ही कर लो, कोई याद कोनी राखै। अर मान लो हमनै अच्छा भात भर भी दिया, तो वे कौण सा म्हारी मूर्ति बणा के पूजैंगे? दो दिन याद राखैंगे, पाछै आपे भूल जागे। अरे तो क्यूकर नाट जावां यार उसनै? एक तो वा मेरी सगी भाण रहगी, अर फिर ऊपर तै उसके पहला भात सै, अर दूसरी बात या, वा अपणा सारा हिस्सा मेरे नाम करवा के जा रही। क्यों? सौ बहाने हो माणस धोरै। तम बस नू बेरा काढो कि वा कद नै आवेगी, फिर मैं आप बता दूंगी कि आगे के करणा है। नू करांगे, जिस दिन वा बेली लेके आवेगी, तो आपां घर में ही कोनी रहणे के, किते उरे परे नै हो जागे। बात तो ठीक सै तेरी, फोन करके पूछूं के फिर? हाँ, डायरेक्ट फोन करोगे तो बेरा ना लाग जागा, फिर तो वा नू कहेगी कि मन्नै बताया था अर फिर भी घर कोनी पाई। तो और किस धोरै फोन करवाऊं फिर? जनक नै कह दो, हवा सिंह कानी पूछ लेगा फोन करके। यो ठीक रहेगा। जाऊं इब कहूं। ठीक सै, अर जल्दी आ जियो। ठीक। जनक, अरे सै के घरां? हाँ भाई कृष्ण है, आ जा, हाँ, बैठ। जेठ जी, चाय बणा दूं के? अरे ना ना, चाह नै तो रहण दे भाई, मेरे धोरै टेम कोनी, जल्दी में हूँ। जनक, न्यू कर भाई, एक बार हवा सिंह धोरै फोन करके बूझै ना, रोशनी बेली लेके कब आवै भात की, मेरा फोन तो खराब हो रहा है। ले भाई, करूँ हूँ फोन। हाँ, कर। हेलो मामा, नमस्ते। नमस्ते भाई। हवा सिंह, नू बता, तेरी माँ बेली लेके कद आवै भाई भात की? आज ए आओगी मामा, उरा से तो चाल पड़ी, 1 घंटा हो लिया, पहुंचण आली होगी आप कने। अच्छा, आज ए आवै है? जेठ जी, क्या हो गया? कुछ ना भाई, एक काम याद आ गया। ठीक सै भाई हवा सिंह, आ जाएगी तेरी माँ। कृष्ण के की होया? बेरा ना, नू कह कि मैं काम याद आ गया। इसका दिमाग में बेरा ना के चाली जा है, बेरा ए ना पाट्या हमने तो आज लग। रजनी, रजनी, तावळ ही चालण की तैयारी कर ले, वा रोशनी तो आज जाण लाग रही है। अच्छा, मन्ने तो बहुत सारा सामान पैक कर लिया था। न्यू कर, वो पैसा वाला बैग भी ले ले, आड़े धरे काम ना चाले। ठीक सै, लाई। चल, चल। चलो। मार देख। तावळी चल, तावळी। भाई कृष्ण, कित जाओ हो? एक इमरजेंसी है बेबे, उड़े जावां। तावली चालो जी, कदी आपां लेट हो जां। के हो गया रे कृष्ण? सब ठीक तो सै ना? थम मन्ने किमे बता क्यों ना रहे? ए, तू आगे ते हट, हमें जाण दे। न्यू कड़े जाओ थम? अरे मेरे छोरे का ब्याह रहा, मैं भात की भेली लेके आई सूं। जब थम जाओगे तो अड़े मेरे धोरे कौन रहेगा? ए, फेर बात करांगे भात भूत की। इब हम लेट हो रहे हैं, लेट ना करा हमने। हाँ, मैं जा रही सूं अपने पीहर, मेरे बाबू की तबीयत खराब हो रही है। इब तेरे भात ने देखूं अपने बाबू ने। इसा के हो गया एकदम? कुछ मन्ने भी तो बताओ। क्यों, तू के कोई डॉक्टर सै जो तेरे ते बतावे? भाभी, मैं के गैर सूं, मन्ने भी तो बता सको थम। रोशनी, बात इसी है, इब हम तेरे साथ 1 मिनट भी बात ना कर सकते। जै तन्ने रहना सै तो यो घर रह, और ना रहना सै तो जा बेशक तै। इब हमने जाण दे, हट। इब इस भेली का के करूं मैं? ना तो उरे धर सकदी और ना उल्टी जा सकदी। न्यू करूं, सांझ तक उनकी बाट देख ल्यूं, सांझ नै आ जाएंगे। सुनो जी। हाँ। वो रजनी और कृष्ण बाहर गए हैं, किमे बात होगी के? मन्ने तो ना बेरा, मैं तो पीसे उधार लेके आया हूँ। ये देख, पूरे 2 लाख, ले पकड़। चलो, या तो बढ़िया बात सै, इब आपां भी अपना काम शुरू कर लेंगे। हाँ, एक मिनट, तू तो न्यू कह कृष्ण और भाभी बाहर गए हैं, मैं तो इब उड़े का आया हूँ, उनका तो गेट खुला पड़ा है। कदे रोशनी आ ली हो, आज ही आणा था उसने। हाँ, आणा तो था, मन्ने लाग्गे है वा आ ली होगी और उसके आए पाछे गए होंगे वे दोनों। हाँ, न्यू हो सके है। सांझ होण नै होगी, भाई भाभी इब लग भी ना आए। के करूं मैं, मेरा तो दिमाग का काम नहीं कर रहा, समझ में नहीं आ रही। बेबे रोशनी, ठीक सै तू? अरे भाई, के ठीक सूं, कुछ ठीक ना। क्यों, के हो गया जीजी? भाभी, मैं तो भात की भेली लेके आई थी, कृष्ण और उसकी बहू मन्ने गाल में जांदे पाए। Our new बोली, वा रजनी, मेरा बाप अस्पताल में भर्ती है, उनने तो ना तो या भेली टिकवाई और ना वे इब लग आए। बेबे, कृष्ण ने आज हवा सिंह धोरे फोन भी करवाया था कि तू कद आवेगी, आज फिर वे कित गए? म्हारे आगे तो जीजी सतबीर की बहू ने बताई अक रोशनी आ रही सै अर एकली बैठी सै, हम तो जब आए सां। हाँ भाभी, उसने देखी थी मैं, फिर वो आधा पौन घंटा बतला के भी गई है मेरे गेल्या। एक बार रजनी के भाई धोरे फोन करके पूछो ना, ठीक सै के उड़े सब? मिलाऊं। हेलो, हाँ रिश्तेदार, राम राम। और ठीक सो? मौसा मौसी भी? बस हम भी अड़े ठीक सां। वो कृष्ण अर रजनी पूछ लिए के? वे न्यू कह थारा पिताजी बीमार है। चलो ठीक सै, न्यू ही पूछा था मैं तो, पूछ लिए ना। के कह रे? बेबे, वे तो झूठ बोल के गए हैं, मौसा मौसी तो ठीक सै। फिर उनने झूठ क्यों बोली मेरे आगे? अर जब कृष्ण ने फोन मिला के पूछ ली थी अक रोशनी आज आवैगी, तो उनका बाहर जाण का मतलब ही के था? मैं समझ गई भाई सारी बात। वे भात की भेली टिकवाणा ना चाहते। ये वे कई महीने तै बदल रहे हैं। जब तै मन्ने अपना हिस्सा इनका नाम करया है ना, मेरी खैर खबर ले ए ना है। अर ये भात भी ना भरणा चाहवे। जिब्बे तो खर्चा तो डरदे गए हैं वे। कोई ना बेबे, मैं भरूंगा तेरा भात। मैं भी तो तेरा भाई सूं, बेशक सौतेला हूँ, पर भाई तो सूं। ना भाई, भाई तो असली तू है मेरा, सौतेला कोनी। सगा तो टेम आण पे दगा कर गया। ना री, तू चिंता ना करे भात की तो, हम तो पहले ते सारी तैयारी करके बैठे हाँ। बेबे रोशनी, या भेली भात की मेरी झोली में डाल दे, मैं भरूंगा तेरा भात। भाई जनक, पहले तो तू मन्ने माफ कर दे, मन्ने हमेशा तेरे गेल्या दुबात करी है। ना कदे भाण भाई आला सुख दिया, अर अपना हिस्सा भी मन्नै कृष्ण के नाम करवा दिया, अर फेर भी तू अपना फर्ज पे खड़ा है। बेबे रोशनी, तू बड़ी है, माफी ना मांगे। अर कृष्ण तेरा भात भरो चाहे ना भरो, मैं भरूंगा तेरा भात, अपने बूते भी ज्यादा। सुथरी ढाल और बढ़िया भात भरूंगा बेबे, तू नू ना करे। चाल इब घरां चाल। हाँ, अपने घरां चालो। इब आड़े कोई तेरा है ही नहीं, तो आड़े रह का भी फायदा के है? आज तै पाछे मैं इनके पैर भी ना टेकूं, अर ना इनते कोई रिश्ता रखूं। ना बेबे, नू ना कह। अपना ए भाई है कृष्ण, वो चाहे भात में शामिल हो चाहे ना हो। चाल इब। हाँ, चलो, चाय पानी बनाऊंगी थारे खातर। और के बेबे, तड़के की भूखी तिसाई बैठी है। और चल। भाई, मेरा पानी पीने भी जी ना करया, मैं तो ढक्या की नुए बैठी हूँ। चल। बाबू, थम के अलग-अलग सो, जो मेरे तै अलग-अलग रुपये देण लाग रहे? कुछ ना बेबे, अर तू नू कर, राजी होगी ना, तेरा घर ना जा। अरे सुन, अपने सासू ससुरे तै मेरी ओड़ तै राम राम दिए। मेरे बाबू नै ना दहेज तै थारा घर भर राख्या है, वो नू दहेज ना दिया कि मैं आड़ै नौकरानी की ज्यूं काम करूंगी, ज्यांतै दिया था कि राणी की तरियां राज करूंगी, समझ गे? वा गाड़ी मेरे बाबू नै दी थी, अर तेरे खातर ना दी, मेरी सुख सुविधा खातर दी थी। अर जब वा मेरे काम की कोनी ना, तो दे मेरे बाबू तै उल्टी उस गाड़ी नै। चल। बाबू चिंता में लागे सै, पूछूं जाके के बात सै। बाबू, के बात, किसी चिंता में बैठा है? ना ए बेटी, मैं कड़े चिंता में बैठा हूँ, तन्ने नुए लागे है। जा तू एक गिलास पानी ल्या दे। पानी का गिलास तो मैं ल्या दूंगी, जो कोई बात है ना मन में तो बता दे मन्ने। हे बावली बेटी, किमे बात कोनी। ठीक सै, ल्याऊं तो पानी। हे नीली छतरी आले, कौन सी विपदा में घेर दिया मैं। छोरी ने ढंग का रिश्ता मिल लिया भी, पर आगले की डिमांड इतनी बढ़ रही सै, अपने आप ने बेच भी दूं ना, जब भी उनकी डिमांड पूरी ना कर सकता। के करूं भगवान, आज के टाइम में गरीब होना भी सबसे बड़ा अभिशाप सै। ले बाबू, पी ले पानी। मन्ने किमे थक्या थक्या सा लागे है बाबू। हाँ बेटी, तड़के 4 बजे का उठ के खेतां में जा रहा हूँ, थकावट तो हो ही जा है, इब उम्र भी हो रही है। चल ठीक सै तो बाबू, तू नहा ले इतने, तेरी थकावट मिट जाएगी और मैं रोटी बना दूंगी तेरे खातर, फिर रोटी खा के आराम कर लिए। ठीक सै बेटी। ए मेरी लाडो, मैं तन्ने क्यूकर बताऊं, थकावट मेरे काम की कोन्या, तेरे ब्याह की चिंता की थकावट हो रही सै। हे प्रभु, करिए ख्याल, दे दे गरीबां कानी भी ध्यान, कर दे कृपा। किमे फोन फान आया के उनका, किमे देण जोगे सै के ना? अरे मन्ने के बेरा, मैं कौन सा फोन रखूं हूँ के? योगी धोरै आया हो, उसने बताया हो कुछ? बेरा ना, मेरी तो 2 दिन हो गए बात होए योगी तै इस बारे में। फिर उनकी बाट में बैठे रहां के हम? छोरे के रिश्त्यां की लाइन लाग रही सै, अर उन नंगे बूचां खातर अपने छोरे के ब्याह नै लेट थोड़ी कर सकां। हाँ, और के, अपने योगी खातर के रिश्त्यां की कमी सै? अपने योगी नै चाहे चाहवां तो आधी रात नै ब्याह ल्यां। और के, इतना पढ़्या लिख्या छोरा अर नौकरी लाग्योड़ा, लोग दिवाले के टोहवैं ना तो भी ना मिले। और के, सामान तो सारा लेवाएंगे, गाड्डी भी लेवांगे। न्यू करिए, आज योगी कने फोन करवा लिए उन धोरै, जे हाँ करे तो ठीक सै, और ना करे तो वे अपना राजी और हम अपना राजी। ठीक सै, करवाऊंगा फोन। ठीक सै तो। बाबू, होया पीसा का जुगाड़? ना बेटा, कोई भी इतनी बड्डी रकम दे कै राजी ए कोन्या। उधारी भी ब्योंत के हिसाब तै देवै सै, अर बदले में गारंटी चाहिए। कोन्या बेटा, के करूँ, मेरे तो कुछ समझ में ना आ रहा। फेर बाबू, बेबे का इस रिश्ता की टाला कर द्यां, कोए अपणा ब्योंत का देख ल्यांगे। ना बेटा, मधु कै छोरा पसंद आ रहा है अर ऊपर तै सरकारी नौकरी लाग रहा। इब मधु तै नाटांगे तो वा सौ सवाल बूझैगी, फेर के जवाब देवांगे? बाबू, या बात तो सही है, आपां मजबूर हो गए। नू ना पड़ा तो कुआं, नू ना पड़ा तो ढेरा, बीच बिचाळै आ गए। उनकी डिमांड अपणे पै पूरी होवै कोनी। अर जब रिश्ता की टाला करांगे तो बेबे नू कहैगी, मेरा रिश्ता की टाला कर दी। ये वाए बात है, के कर सकां आपां? वाए सै बेटा, आज के टाइम में गरीब बन के रहना सबतै बड़ा मुश्किल का काम है। 40 लाख रुपया खर्चा आवैगा, पर घर के सारे रुपये भी जोड़ ल्यां ना, लाख तै ऊपर कोन्या टपते। बाबू, वे गाड़ी कौन सी मांगै हैं? बेटा, स्कॉर्पियो मांगी है। बाबू, स्कॉर्पियो तो 20 लाख की आवै है। हाँ बेटा, इतने की आवैगी। बाबू, 20 लाख की तो गाड़ी गाड़ी आवैगी, और सांग भांग रह जा, यो बाकी। या बात तो सही है बेटा, घर नै बेच द्यां, किल्ले नै बेच द्यां, जब भी इतने रुपये इकट्ठे ना हो। अरे बाबू, अपणा आधा ही किल्ला है, अर जै इसनै बेच द्यांगे तो खावांगे के? देखी जाएगी भाई, जो कुछ होगा। भगवान के ऊपर भरोसा रख। मेरे तो कुछ समझ में ना रही, के करूं, के ना करूं। ले, यो आ ए गया योगी। योगी! हाँ। उरै आइए बेटा। हाँ माँ। अरे, उन छोरी आळां का कोई फोन आया के तेरे धोरै? ना माँ, मेरे धोरै तो कोई फोन ना आया। कोई फोन ना आया? तो बेरा ना भाई, के जी में उनकै। तू न्यू कर, इब्बे फोन मिला उन धोरै, अर कह दे, जै गाड़ी देते हैं और सारा सामान देवें, तो हम ब्याह करांगे, ना हम मना कर देंगे। और के, न्यू के उन नांगे बूचां की बाट में हम छोरां नै न्यू रिश्ता की टाल कर द्यां। हाँ, मिला फोन। हेलो, संदीप है? हेलो। ले, मेरे माँ बाबू बात कर रहे हैं एक बार। ले, मन्नै दे। हेलो। राम राम जी। हाँ, नमस्ते तो ठीक सै, किसे बात की हाँ ना का जवाब भी देणा होया करै। एक हफ्ते तै ऊपर हो लिया हमनै थारे फोन की बाट देखते। तेरा बाबू कड़ै है? ले बात करवा। मैं घेर में आया था जी, घर नै जाण ला रहा हूँ, घर नै जाके बात करवा दूंगा। ठीक सै, जो भी सै, तू तावळा बात करवा। ठीक है जी, 5 मिनट में फोन करूँ मैं। कर लियो, कदे भूल जाओ ना, म्हारी ओड़ तै साफ टाल है। ना जी, पक्का कर लूँगा। के बोल्या? न्यू कहवै है, घरां जाके बात करवाऊंगा, 5 मिनट का टेम मांग्या है। घणा इनकी बाट में ना बैठ्या रहो, आज इन पै हाँ ना का जवाब ले ले। म्हारे योगी नै के रिश्तां की कमी सै? बेरा ना के जी में इनकै, इब ताईं ना हाँ करी सै, ना ना करी है। बाबू, मन्नै इसा लागै वे रिश्ता तो करणा चाहवैं हैं, पर उन पै पीसां जुगाड़ ना हो रहा। भाई, न्यू सोचां हां, बहू सुथरी सै, आच्छी लंबी ठाडी, नहीं तो हम ना कर द्यां रे कदे की। अरे, इब आवण दे उसका फोन, आज इनके मन की बूझ लेवां। ठीक सै तो। बाबू, कपड़े लत्ते तो मैं मेरी बुआ पै तै ले आऊंगी। कोई बात ना बेटी, तेरा जी करे जब ले आइए। बाबू, छोरे आळां का फोन आया था। मधु, हाँ। जा बेटा, भीतर जा, काम कर ले। ठीक है। के कहवैं थे रे? कोई नई डिमांड तो नहीं कर दी है उननै? बाबू, वो थारे तै बात करण की कहवैं थे, बाकी उनकै नै ब्याह की तावळ है, our new कहवैं थे, थारे भरोसे कितने दिन बैठे रहांगे, फेर भी तू एक बार बात कर ले उनतै। ठीक सै बेटा, तू फोन कर एक बार। ले बाबू, घंटी जावै है। ले बाबू, यो आ गया फोन। हेलो। हेलो, राम राम जी। राम राम तो ठीक सै, पर चौधरी साहब न्यू करया करैं के? हम तो थारे फोन की बाट में बैठे सां, अर थारी तरफ तै कोई हाँ ना का जवाब ना पहुंचा है। जी, म्हारी तरफ तै तो हाँ है, आप चिंता मतना करो। ना, ना, हमनै कोई चिंता ना सै। म्हारै तो छोरे के रिश्ते आळां की लाइन लागी रहवै सै। चिंता तो थम करो। ना चौधरी साहब, जो भी आपकी डिमांड है, सब मंजूर सै मन्नै। 40 लाख का इंतजाम कर दिया है मन्नै, सारे काम हो जाएंगे उसमें। 2-4 लाख ऊपर ए कर लियो, कदे कोई छोटी मोटी कसर ना रह जा। ठीक है जी। ले, मेरी बात करा। ल्यो, थारी समधन बात करा है एक बार। करवाओ जी। हेलो, हाँ जी चौधरी साहब। हाँ जी, ठीक सै। तम बताओ, घर परिवार सब राजी? हाँ, ठीक सां। हम तो खुश हैं, हाँ। अर थारी ओर तै हाँ होगी, अर डबल खुशी होगी। जी। हाँ, हाँ, चिंता ना करियो किसे चीज की भी। थारी छोरी म्हारे घर में आके राणी की तरियां राज करेगी। छोरा तो सरकारी नौकरी में सै, इनकी भी पिलसण आवै सै। 5 किल्ले सै, वे भी ठेके नै देवां हां। अर राम नै चौगरदे तै मौज कर राखी सै। वो जी सब बेरा हमनै। हाँ, तो न्यू करो, ब्याह की तैयारी शुरू कर दो। ठीक है जी। यो काम तो बढ़िया हो गया, इननै हाँ कर दी। यो परिवार सारी उम्र म्हारी दाब में रहोगा। मैं भी न्यू सोचूं थी, अक कुकरे न कुकरे ये हाँ कर दे। बाबू, तन्नै के लागै, वे अपनी डिमांड पूरी कर देंगे? बेटा, आदमी तो जबान के पक्के लागै हैं वे। पैसा की ओड़ तो जरूर गरीब सैं, पर जबान के धणी हैं। हाँ करी सै तो वे चाहे खुद नै बेच के करो, अपनी डिमांड जरूर पूरी करेंगे। क्यूकर ए करो, अपनी डिमांड पूरी होनी चाहिए बस। है। बाबू, मेरै नू समझ में कोनी आ रही, तन्नै हाँ तो कर दी, पर आपां इतने रुपये कित तै ल्यावांगे? बेटा, वो किल्ला बेचना पड़ेगा अर घर गहणा धरना पड़ेगा, जब जाके होगा इतने पैसा का जुगाड़। हाँ बाबू, वो किल्ला बेच द्यांगे, के कमावांगे अर के खावांगे? अर जै यो घर नी छुटाण पाए तो रहण का भी ठिकाणा गया। बेटा, मधु की खुशी का सवाल सै, जब जुबान दे दी तै दे दी, आगे भगवान रुखाळा। बाबू, इसी खुशी का के फायदा जो हमनै रोड पै ल्या दे? बेटा, मैं जाऊँ हूँ किल्ला बेचण, अर तू घर नै रहिए। अर एक बात और सुण, मधु नै इस बात का बेरा नहीं पाटना चाहिए। मधु, ए बेटी। हाँ माँ। न्यू करिए, आज सांझ नै आपां नै किसे के गीतां में जाणा सै, तावळी काम निपटा लिए, कदे लेट कर दे ना। ना माँ, निपटा लूंगी, आप चिंता ना करो। अच्छा सुण, उनके ब्याह खातर कोई नया सूट सिमाया है तन्नै? ना माँ, मन्नै तो इब कोई सूट ना सिमवाया है। तो सिमवा लेंदी, के बात होगी, क्यां तै ना सिमवाए? माँ, पुराणे घणे सूट सैं, उन्हें मैं काम चला लूंगी। Our new भी मन्नै ब्याह के टेम पर घणे सिलवाए थे। अच्छा, तो नू करिए, ब्याह आळे दिन नै इसा सूट पहरिए जो तन्नै पहरया नहीं हो इब तक। नहीं तो लुगाई न्यू कह देगी, अक सब किमे होंदे सुहांदे बहू पुराणे सूटां में फिरै सै। ठीक सै माँ, पहर लूंगी मैं, जुणसा नहीं पहरया होगा इब लग मन्नै। हाँ, कर ले काम तावळी, शाम नै गीतां में चालांगे। ठीक। ले बाबू, घर आ गया। उतर ले, मैं इसनै प्लाट में खड़ी कर आऊँ। कर आ बेटा। आ गए? हाँ, आ गया। न्यू कर, बहू नै कह के दो कप चा बणवा दे, थक रह्या हूँ। बनवाऊं सूं। मधु ए, ए बेटी, दो कप चा बनाइए, तेरे बाबू और आ रहे हैं। न्यू बता, जुणसा काम गए थे, वो बण्या कि नहीं? अरे, फाइनल तो इब्बे किमे होया ना सै, बाकी देखो के रहेगा। कोशिश तो पूरी चाल रही है माँ, जब सेक्टर में मकान मिल जाएगा ना, तो बढ़िया बात बन जाएगी। एक साल बाद उड़ै कॉलेज आओगा और उड़ै जमीन की कीमत कई गुणा हो जाएगी फिर। कितने का मांगै हैं बेटा? वे तो माँ 50 लाख मांगै हैं, पर हम न्यू सोच रहे हैं 40-45 में बात बन जाए तो बढ़िया बात। भाई, 40 में तो मुश्किल है बात बणैगी, पर हाँ, न्यू सै 45 में किमे बात लावै लाग सकै है। ठीक फिर सै। भी बाबू, कोशिश तो करी जाएगी, देखां पर कह के बात बन जाए तो। ले ले, एक यो गिन दे दे तेरे बाबू नै। तू जा, भीतर जा। बहू तो सूधी है अपणे, पूरा दिन चुपचाली काम करे जा है। और के बाबू, इनका ब्योंत भी ना था, जद भी अपणी सारी डिमांड पूरी कर दी इसके बाबू और भाई ने। ठीक सै बेटा, ज्याए तै मैं ज्यादा बाहर ना जाण देंदी। जब लग ठीक सै, लोगां की भुखाई में ना हो, अपणा काम चाल रहा सै। Our new करिए योगी, और तेरा मामा की सिफारिश और लगवा दे उस प्रॉपर्टी डीलर धोरै, वो कह देगा तो काम बन जाएगा। ठीक सै तो बाबू, न्यू करूँ फिर, कल मधु नै इनके घरां ले जाऊंगा ना, तो आंदे मेरे मामा तै मिल ही आऊंगा। फोन के करणा है? अरे मेरी बात करवा दिए तेरे मामा तै, मैं थोड़ा करड़ा करके कह दूंगी, और किस दिन काम आवैगा वो। हाँ, माँ की बात करवा दूंगा, माँ की बात ज्यादा मानने भी सै मामू। हाँ, और के भाई, जा तो गए, तेरी माँ तै बात करवा दिए, मेरा आगे तो फिर भी आनाकानी करेगा वो। ठीक सै बाबू, न्यू करूँ फिर, माँ की ही करवा दियो, माँ की ज्यादा सुणे मामू। हाँ, और फिर तेरा मामा ये हांडाबट्टी करदा रह सै, उसकी और प्रॉपर्टी डीलर तै जाण पिछाण पावैगी, और कह सुण के करवा देगा, के बेरा और भी नीची रकम में दुआ दे। आधी उम्र गई उसकी ये काम करते करते, उस खातर के कोई भारी काम सै यो। अर मैं कह दूंगी, यो हम कोनी लेवां भाई ये जगह, तू लेवै सै, फिर आपे ना हांडैगा भाज्या भाज्या। ठीक है माँ, कल करवाऊँ तो बात मैं जाकर। ठीक सै तो पी लियो चा। बेटा संदीप। हाँ बाबू। एक बार मधु धोरै फोन करके बूझ ना, किस टाइम ती आओगे आज? बाबू, मेरा जीजा का फोन आया था, शाम तक आवैगी। ठीक सै तो, इतणे एक भरोटा बरसम का लिया हूँ मैं। लिया बाबू। बेटा, तेरा कितने दिन का काम रह रहा है रामफल के? बाबू, मिस्त्री 10 दिन का बतावै था, 2-4 दिन फालतू भी लाग ज्यां। ठीक सै बेटा, किमे रुपया धेली ले आइए, किमे तो दुकान के राशन के देणे सैं, अर किमे घर गहणे धर राख्या, ये तार देंगे। ठीक सै बाबू। ले उतर। आप नहाओ के? ना, मन्नै एक जरूरी काम है। किसी बात करो हो आप? अपनी सुसराड़ के बारणे के आगे तै कौन उल्टा जाया करे? मैं किमे नाराज होके थोड़ी जाऊँ हूँ, काम है मन्नै किमे अर्जेंट, मेरी भी मजबूरी है। जब मेरे बाबू नै नू बेरा लागेगा अक उसका जमाई उसके घर के बारणे के आगे तै उल्टा चला गया, तो उसनै किसा लागेगा? क्यों बावली हो रही है तू? मैं भीतर जा करूँ भी के गा? एक बार भीतर तो चालो, बतला के जाओ, चाय पाणी पियो। मैं थारे चाय पाणी का ही भूखा सूं के? मानदी कोन्या। किसी बात करो हो, नू भी कोई बोल्या करे? समाज का भी कोई व्यवहार होंदा होगा। आ जाओ, चालो। तू चाल, मैं गाड़ी साइड लगाऊं तो। ठीक है। हे भगवान, किसा माणस है यो? इसकै तो बस अब अपणे काम की लाग रही है। बेरा ना, इसनै मेरे घर आंदी के शर्म आवै है। इब भाई नै अर बाबू नै मैं के जवाब दूंगी? कोई ना कोई बहाना ही मारना पड़ेगा। आगी बेटी, ठीक सै? ठीक सूं बाबू। आए, बटेऊ ना दिखता। बाबू, उननै कोई जरूरी काम हो गया था, वे मन्नै घर के आगे तार के चले गए, आते टाइम आवेंगे। चल कोई ना, आजा बैठ। भाई संदीप ना दिख्या बाबू, कित है? हे बेटा, वो नौकरी पे जा रहा है, शाम ती आवैगा। अच्छा, खेती कितनी बो रखी है? बेटा, 1 किल्ला तो घर का सै, 4 किल्ले ठेके पे लेके बो रखे हैं। बाबू, फसल तो सुथरी होगी ना? हाँ बेटी, सुथरी है इतनी तो। अरे बाबू, भाई के ब्याह ब्यू की भी सोच लो, इस घर में भी बहू की जरूरत सै। बेटा, कोशिश तो करण लाग रहा सूं। चल भीतर चलांगे। चल बाबू। फिर तेरी बात होई के तेरे भाई तै उस सेक्टर आले प्लाट के बारे में? हाँ, हो ली। के कहो था? न्यू कहता, पूरी पूरी कोशिश करूंगा बेबे। अरे कोशिश के करणी सै, यो काम तो करणा सै। अर तू दाब दे के कहोगे ना, जब उसके कानां में बात पड़ेगी ना, तो आई गई कर देगा बात नै। ना, आई गई कोनी करे, मान जाएगा मेरा भाई। हाँ, तो एक बार और कह दिए और बार बार फोन करिए, जब जाके बात नै घोलेगा। जब ईब मिल गया ना तो मिल गया, ना पाछा और इतने रेट हो जाएंगे, कद्दे भी ना लिया जाएगा। उसने योगी ने करवाई थी बात, फेर कह दूँ करवा देगा बात मेरी। हाँ, तो तू फेर कर लिए, बार बार फोन करिए उस पर, जब जाके वो बात ने बढ़ाओगा। आज ले आण दे योगी ने। हाँ। ठीक सै, पीसे तैयार रखियो अपने। अरे पैसे तैयार सैं, अपन तो चेक देणा है, बैंक में पैसे हैं, चेक कद्दे भी दे दो। ना, यो काम तो बने जागा। और पाछे के बेरा गवर्नमेंट के स्कीम ल्यावे, के लफड़ेबाजी होवे, ये बन गया तो बन गया। ओ, साची है तेरली बात, फेर तो फेर ही है। और? फेर सांप लिकड़ जा, लकीर ने पिटे जाओ। अरे ये चीज बार बार ना मिल्या करे हैं, मौका हो है इनका भी कोई। और के, यो काम बन जाएगा ना, न्याले हो जाऊंगा। हाँ तो। स्वर्ग में बासा हो जाएगा मेरा तो। ना, बढ़िया हो जाएगा। हाँ। ठीक सै, एक छोरा सै, न्यू सोचा है कि के के करके जाओ अपनी औलाद खातर, हम भी कर जावांगे। अरे भाई, हम तो सोचा है, हाँ देख, हमारी औलाद खातर सब किमे कर ज्यां, आगे जाके उन्हें दुख ना पाणा पड़े, जितना हो उतना तो कराएंगे भाई, बाकी ऊपर आले की मर्जी। तैं घणी सोचा है, बुढ़ड़िया ना सोची थी भाई। नौकरी लगा के गया था, काम कर लेने दे मने। कर ले, कर ले। माँ बाप के बालकां की सब सोचे हैं। म्हारे माँ बाप म्हारी सोच गए थे, हम म्हारे बालकां की सोचांगे, वे आपके बालकां की सोचांगे, न्यू ए चाले जाएगी या जिंदगी। संदीप, मधु आ रही है, उसके देखण तै पहले कपड़े बदल लिए बेटा। ठीक सै बाबू। अर सुण। हाँ। ये बाल भी ठीक कर लिए, कंघा मारे तो कंघा मार लिए। मन्नै उसतै नू कह राखी है, तू बढ़िया नौकरी लाग रहा सै। ठीक सै बाबू, मैं ही बदल्याया कपड़ियां ने। ले बाबू, बदल लिए कपड़े। ठीक सै बेटा, मैं मधु ने बुलाऊँ, फेट लिए अपनी बेबे तै। ठीक सै बाबू। मधु ए, ए मधु, यो संदीप आ गया, मिल ले अपने भाई तै। भाई रे, ठीक सै? हाँ बेबे, ठीक सूं। सुथरा काम पा रहा है ना? जमा सुथरा काम पा रहा बेबे, अर बढ़िया तनख्वाह सै। चलो बढ़िया बात सै। थम बैठो, मैं थारे खातर चाय बना के ले आऊँ। लिया बेबे। योगी। हाँ माँ। बेटा, वो बहू कद आओगी? 4 दिन का नाम ले गई थी, 4 दिन तो हो गए उसने। काल आओगी माँ। काल आओगी? हाँ। अच्छा, फिर तू ल्याण जागा, अक उसका भाई छोड़ण आओगा? ना माँ, मेरे धोरे मिनट की फुर्सत कोनी, मैं कित तै ल्याऊं था। फिर? अरे उसके भाई का के करांगे, आप आ जाएगी वा बसां में। बसां में? अरे उसने राह का बेरा सै? राह ने के मंत्र पढ़ने हैं, दो बस बदलनी है। अरे बावला बेटा, तू फोन करके पूछता रहिए, मेरा ना पेटा भरे। ठीक सै, मैं पूछ ल्यूं, तू चिंता ना करे खामखा। चिंता तो सही, बता वा एकली गई ना आई, तने कह दिया। ए तो माँ पढ़ी लिखी सै, उसने बेरा है, पढ़ना लिखना है, बस पे देख के आ जाएगी। अरे पढ़ी लिखी तो वा न्यू थोबड़ा पाड़ेगी, आ कौन सी बस कित जागी, एक तो आदमी गल्ला हो। ठीक सै, मैं फोन करके बता दूंगा उसने। ठीक सै भाई, ले आवर तो ठीक था। ना, मेरे धोरे टाइम कोनी ल्याण का यू, बिल्कुल भी। संदीप। हाँ बाबू। बेटा, तेरी बेबे आज अपनी सासरे जाओगी, किमे रपिये ले रहा है? मेरे धोरे चवन्नी भी कोन्या। बाबू, मिस्त्री पे 200 रुपये लिया था, अर जब मांगो हो तम तो दे दूंगा। 100 रुपये तो तम दे दियो, 100 मैं दे दूंगा। ठीक सै बेटा। और मैं बोले 5-7 दिन में करूँगा हिसाब भाई। कोई बात कोनी, पर ले लिए तक आ जाते बेटा। ना, दे देगा बाबू। ठीक सै। बेटी, हो ली तैयार? हाँ बाबू, हो ली तैयार। बेबे, सारा सामान ने संभाल के घाल लिए, कदे भूल जा कुछ। भाई, यो भी अपना ही घर सै, जब भूल भी गई तो आंदी जांदी फेर ले जांगी। पर तू नू बता, आज ड्यूटी पर ना गया? जाऊंगा बेबे, पर एक बार तन्ने अड्डा ती छोड़ आऊं, पाछे ड्यूटी पर डगर जाऊंगा। चल बेटी, क्यां ने वार करे? अर ले, मेरी ओड़ तै। ले बेबे, 100 रुपये मेरे नाम के भी। भाई, बाबू, थम के अलग अलग सो, जो मेरे तै अलग अलग रुपये देण लाग रहे? कुछ ना बेबे, अब तू नू कर, राजी होगी ना, तेरा घर ना जा। अरे सुन, अपने सासू ससुरे तै मेरी ओड़ तै राम राम दिए। ठीक सै बाबू। अच्छा। हाय मधु, तबीयत तो ठीक सै ना तेरी? हाँ, ठीक सै मेरी तबीयत। के हो था मेरे? आँखों को भी ठीक सै ना? हाँ, ठीक सै, एकदम 6 बाई 6 है। फिर तन्नै टेम ना दिखदा? दिखै सै, 9 बज के 10 मिनट हो रही है। तो तन्नै चाह ना बणाई इब लग, सारा कुणबा न्यूं बासी रहा, चाह बणा ले खड़ी होके नै। तो के बात होगी माँ, आज चाह आप बणा ल्यो। अर एक काम करियो, एक कप चाह मेरे खातर भी बणा दियो। न्यू कुकर बोली है, चुपचाप खड़ी होके काम कर ले। सुण सासू माँ, बड़ी है, ज्यांतै तेरी शर्म कर रही हूँ, नहीं तो हमें यो हाथ तोड़ के दूसरे हाथ में दे दूंगी। तू न्यू ना मानै, तू रुक, योगी नै बताऊं तेरी, वो ही संभालेगा तन्नै। जा जा बता दे, वो डीसीना लाग रहा है मेरे ऊपर। सुणगी, जा इब, आगा देख ले। अरे गेट बंद करके जा। चल दिनों में उठा के। हेलो, हाँ, हाँ। ना वो योगी, योगी बेटा। हाँ माँ, क्यूकर सासम-सास हो रही है न्यू? भाई, उसनै तेरी बन्नो नै संभाल ले, वो आज उल्टी सीधी बोलै है, अर ना उसनै एक भी काम करया है। बैठक में तै लिकड़ी ए कोनी आपका कमरा में तै। क्यों, क्या हो गया? बेरा ना भाई, जब तै पीहर तै आई है ना, बदली बदली सी लागै है, अर आकड़ के बात करै मेरे गेले। न्यू बात सै, चल देखूं मैं। चल भाई। देख ले बेटा, इस बहू के काम, गाल के सामने आंगन के बीच में बैठ के केले खावै मुंह उघाड़े। मधु, तन्नै शर्म नहीं आवै? तू इस घर की बहू सै, दादी नहीं। चलो, शुक्र है, कम तै कम थारै नू तो याद मैं इस घर की बहू हूँ। हाय, तू न्यू क्यों तमाशे दिखा रही सै? चुपचाली काम क्यों नहीं कर लेनी अपना घर का? मेरे बाबू नै है ना दहेज तै थारा घर भर राख्या है, वो नू दहेज ना दिया कि मैं आड़ै नौकरानी की जू काम करूंगी, ज्यांतै दिया था अक राणी की तरियां राज करूंगी, समझ गए? तेरी जुबान कैंची की ढाल घणी चालण लागी है, के दहेज का रोब दिखावै सै? म्हारै पहली भी कांई चीज की कमी ना थी। कमी क्यों ना थी? कमी तो थी ए। जब्बे तो थमनै ब्याह तै पहला इतनी बड़ी बड़ी डिमांड करी थी, अर मेरे बाबू का तो बेचारे का 1 लाख रुपये का ब्योंत कोन था, लेकिन फिर भी उसनै 40 लाख रुपया का ब्याह करया था। अच्छा, बड़ी डिमांड भी ना करां, सरकारी नौकरी लाग रह्या हूँ मैं। बेटा, मन्नै तो न्यू लागै है अक या उल्टी पट्टी इसके बाबू नै अर भाई नै पढ़ाई है। जिस दिन तै घर तै आई थी ना, उस दिन की उल्टी बोलै है या। मेरे तै किसी नै कोई पट्टी ना पढ़ाई, बल्कि मेरी तो आंख्यां की पट्टी इब उतरी है मेरे पीहर जाके। मधु, तू मान जा ना, कुछ और बात हो जाएगी। मेरा छो ना ठुआवै, ना हाथ उठ जाएगा मेरा। अच्छा, तू हाथ ठाण की बात करै है? जै तन्नै मेरे एक आंगली भी टच करी ना, तो जेल में पड़्या पा पीटेगा। आया बड़ा हाथ ठाण आला। बेटा, मन्नै तो न्यू लागै, बहू कै किसे नै किमे करवा दिया, इसका तो सारा डर खत्म हो गया। माँ, न्यू कर, तू बणा ले चाय की घूंट, इसनै मैं आप समझा दूंगा पाछै। ठीक सै बेटा, जै या काम ना करेगी, तो हमनै तो धंधा डिगाणा ही पड़ेगा। बात सुण, कदे एकले की चाय बणा ले, मेरी भी बणा दिए, आड़ै मैं भी बैठी हूँ। अर तगाजे तै ल्याइए चाय। ले चा। के बात, आज चाय इतनी लेट क्यूकर है? बहू लेट उठी के? बहू नै ना लाया काम कै हाथ, मैं ही ल्याई सूं लड़ झगड़ के। क्यों, तबीयत तो ठीक सै ना उसकी? उसका ना हाड़ पाट रह्या, मस्ताई लाग रही सै। इसी के बात होगी? अरे नाराज होगी किसी बात तै। हाँ, नाराज होगी। जद तै घर तै आई है ना, मैं पड़ा सै, किम्मे काम कह ले सै। अरे तू न्यू ना करया कर, प्यार तै बोल बतला के काम करवा ले। होगी किसी बात की नाराजगी, कर लेगी थोड़ी देर में आप्पे काम। बेरा ना स्याणा, आज तो के भूत बड़ रहे सैं, के हो रह्या बेरा कोनी तो। तू प्यार तै बोल ले, आप्पे काम कर लेगी। हाँ, हाथ और जोड़ूंगी उसकै आगै। अरे पहली भी तो करया करती, काहे लाई सै या? इब के सारा काम इस तै करवाओगी? ना, सारा मैं ही करे जाऊं, सुत्ती रहेगी। के बात सै, किसा सिंगार कर रही है? कित जाण की तैयारी है आज? शॉपिंग करके आऊंगी। शॉपिंग? कौन करवा के ल्यावैगा तन्नै शॉपिंग? ब्याही तो तेरै आ रही हूँ, तू ए करवा के ल्यावैगा। पागल सै के? तू नू कर, फटाफट गाड़ी स्टार्ट कर और शॉपिंग करवा के ल्या मन्नै। तेरे दिमाग में खराबी है के? मैं ना जाऊं अर ना तन्ने जाण दूं। बात सुन, वा गाड़ी मेरे बाबू ने दी थी अर तेरे खातर ना दी, मेरी सुख सुविधा खातर दी थी। अर जब वा मेरे काम की कोनी ना, तो दे आ मेरे बाबू तै उल्टी उस गाड़ी ने। चल। हे भगवान, के बड़ रहा है तेरे में? तू के मानै है? चल। चल। मधु, ले बेटी, ये कपड़े धो दिए मेरे। मैं ना धोऊं कपड़े, मेरे बाबू ने वॉशिंग मशीन दे राखी है, उसमें धो ल्यो। न्यू क्यूकर बोले सै? ठीक बोलूं सूं, इतना सारा दहेज मेरे बाबू ने नुए कोन दिया अक थम मन्ने नौकरानी बना के राखो। दहेज तो दुनिया देवै है बेटी, पर इसका मतलब यो ना सै कि दहेज दे दिया तो आड़ै काम ना करेगी। संस्कार नाम की भी किमे चीज होती होगी। बाबू, थमने दहेज मांग्या था, संस्कार नी। अर इब ये संस्कारां की बात थारे मुंह तै आच्छी कोन लागदी। माफ कर बेटी, मैं तो तेरे तै बहस ना कर सकता। इब तेरी मर्जी, इस घर नै बसावै क उजाड़ै। इब सारा दिन इस बेड पे पड़ी रहेगी, घर का काम कोनी करना के? बात सुन पति परमेश्वर, यो बेड मेरे बाप के रुपयां का है, तेरे बाप के रुपयां का नहीं। तो मेरी मर्जी है, मैं इस पर चाहे आराम करूं, चाहे किम्मे करूं। तो इब काम करण का के लेवेगी? वा बुढ़िया इस उम्र में काम कर करके दुखी हो ली। अच्छा, थमने अपना दुख तो दिख गया, औरां का दुख नजर नहीं आंदा? तू कहना के चाहवै है? साफ साफ बोल ना। मेरा बाप भी बुढ़ा है और उसका इतना सा भी ब्योंत कोनी था, फिर भी इतना सारा दहेज दिया है। तो के उल्टा ले जाण की सोच रही है इस दहेज नै? दुनिया देवै है दहेज तो, पर तेरी तरियां कोई ना करता। मेरी भी मजबूरी है, मैं कुछ भी शौक में ना कर रही। तू नू ना मानै, तेरे बाबू नै अर भाई नै बुलावै हैं। जब तेरा उरै काम करण का जी नहीं करता, तो जा अपने पीहर जाके बैठ जा। सात फेरे लेकर आ रही हूँ, घर आली हूँ तेरी, नुए पैंडा कोनी छोड़ूं। और मैं नौकरानी कोनी, जब जी म्हां राख ली अर जब जी म्हां घर तै काढ दी। ठीक सै, तेरे बाबू अर भाई आए, पाछे बात करांगे। बेटा, न्यू काम ना चाले, न्यू तो या सारी उम्र बैठ के खाओगी और मैं बुढ़ापा में काम करे जाऊं, या कोई शोभा देवे की बात है? समझूं मैं सारी बात। आज इसके बाबू और भाई बुलाए हैं, उनके आया पीछे करां सारी बात। हाँ, यो काम ठीक करया बेटा तन्ने। राम राम चौधरी साहब। राम राम जी, आओ बैठो। नमस्ते मौसा जी। राम राम। नमस्ते मौसी जी। और ये नमस्ते, खून पी राख्या थारी छोरी ने म्हारा तो। बेटा, बहू ने बुला। मधु, मधु, संदीप आ रहे हैं, आइए एक बार। बाबू राम राम। नमस्ते बेटी। राम राम भाई। राम राम बेबे। हाँ, ये बताओ चौधरी साहब, के मसला है? मसला यो सै चौधरी साहब, आज पूरे 10 दिन हो लिए सै, तेरी छोरी ने काम का हाथ नहीं लाया सै। अर बात बात पे दहेज का रोब दिखावे सै। न्यू कहे सै कि मेरे बाबू ने इतना दहेज दे राख्या है, वो काम करण खातर थोड़े दे राख्या है। है बेटा, या ही बात सै? हाँ बाबू, या ही बात सै। नू बता बाबू, थमने मेरे ब्याह में 40 लाख रुपये लगाए अर मेरे खातर सरकारी दूल्हा टोया, अर फिर भी जब थम अर मैं दुखी रहवां, तो के फायदा इतना बड्डा ब्याह करे का? तू कहना के चाहवै है, साफ साफ बता। मैं नू कहना चाहूँ हूँ, मेरे बाबू ने थारी सारी डिमांड पूरी करण खातर म्हारा एक किल्ला था, वो भी बेच दिया, अर म्हारा घर आज भी गिरवी पड़ा है, अर मेरा भाई अर मेरा बाबू दिहाड़ी मजदूरी करके अपना गुजारा कर रहे हैं। थमने थोड़ा बहुत भी एहसास है इनके दुख का? बेबे, तन्ने कुकर बेरा लगे इन बातां का? भाई, जब मैं घर आ रही थी ना, तो तू और बाबू बतलाण लाग रहे थे। मन्ने थारी दोनों की सारी बात सुन ली थी। बाबू, यो नाटक आपां कद ती करदे रहवांगे बेबे के आगे? बेटा, जब ती मधु आड़ै सै, जब तई तो यो नाटक करणा ही पड़ेगा। अरे बाबू, ताम नौकरी की भी झूठ बोली उसके आगे। वा तो बेटा खेती की बूझे थी, पर उसने कुण बतावे, अक किल्ला बेच के तो गाड़ी दी थी, अर यो घर गहणे धरया सै, दिहाड़ी करके गुजारा चाल रहा सै अपना। बाबू, दुनिया भर का कर्जा सिर पे है, तो बेरा नी कुकर उतरेगा। यो तो मरे उतरेगा बेटा। ना बाबू, रोवो ना। अर जब मधु आगी, अर आपां देख लिए इस हालत में, तो बेबे के सोचेगी? मेरे पर सब कुछ लुटा दिया मेरे भाई ने और मेरे बाबू ने। इतना सारा दहेज, किला बेच के अर घर गिरवी धर के दिया है। मन्ने तो इस बात का बेरा ही ना था। इनने अपने आगे की सोचे बिना सब कुछ मेरे पे लुटा दिया। अर ये इब इतने दुखी मेरी वजह ते ही हैं, पर इब इनका दुख भी मैं ही दूर करूंगी। बेटी, तन्ने इन बातां का बेरा था? हमने तो न्यू ना बताई अक तेरी जिंदगी सुख तै कट जाएगी, म्हारी देखी जागी। बाबू, मन्ने सारा बेरा था, अर मेरे पै थारा दुख देख्या कोनी गया। मन्ने उसे दिन ठान ली थी अक मैं थारा दुख दूर कर के रहूंगी। तो तू के चाहवै है, यो दहेज लिया, यो सामान उल्टा दे द्यां तेरे बाबू ने? ना सासू माँ, दहेज उल्टा देण की कौन कहवै है? मैं तो बस नू चाहूँ, जो मेरे बाबू के सर के ऊपर 40 लाख रुपये कर्जा है, वो थारी वजह तै है। थम 40 लाख रुपये मेरे बाबू तै दे दो। बावली हो रही है के? दहेज का कोई उल्टा पीसा लिया करे के? बेटी, 40 लाख रुपया हम कित तै ल्यावांगे? या तो बहुत बड़ी रकम है। बाबू, गाड्डी और दहेज लेण तै पहला थमने या बात सोची थी अक इस गरीब माणस धोरै 40 लाख रुपया कड़े तै आवैगा? देख बहू, हमने इस घर में और कलेश ना चाहिए। आज इस बात का तोड़ करके रहवांगे हम, के तो बाबा रेल में अर के जेल में। हाँ तो बता दी मन्ने, 40 लाख रुपये। बाबू, बहुत हो गया, न्यू करो, शहर में जो मकान लेणा था ना, वो कैंसिल करके पीसे इन्हां तै दे द्यां सां। वो मकान तो बाद में लिया जागा, अपना घर तो बचाओ। हाँ। ठीक है बेटा, पैसे तो फेर भी आ जाएंगे। हाँ बाबू। योगी बेटा, जा बैग में रुपये है ना, वो बैग ल्या दे तेरे ससुरे ने। ल्याऊं, हाँ। ल्याओ। ना बेटा, ये पैसे मैं ना ले सकता। ना ना चौधरी साहब, ये पैसे तो आपने लेणे पड़ेंगे। गलती म्हारी थी जो हम लालच में आंधे हो गए थे, या थारी अमानत सै, पकड़ो इसने। अरे चौधरी साहब, हम थारे सारे तै हाथ जोड़ के माफी मांगां कि म्हारे लालच की वजह तै आपका किला बिक गया, घर गिरवी धरया गया। हमने ऐसा नहीं करना चाहिए था। देखो मौसी, तमने थारी गलती का एहसास हो गया ना, या बात बहुत बड़ी है। हाँ बाबू, आज हमने एहसास हो गया कि किसे के दियां तै घर नहीं भरया करता, और जो भी म्हारी ढाल लालच करेगा ना, वो दुखी ही पावेगा। आप सब ने माफी तो उसे टाइम मिल गई थी, जब थमने मेरे बाबू की अमानत वापस कर दी थी। अर इब मेरी वजह तै थमने कोई परेशानी ना आवै। इब मेरे भाई बाबू का दुख दूर, तो आपका भी दुख दूर। बेटी, मन्ने गर्व सै तेरे पे, जिसी तन्ने म्हारे बारे में सोची ना, अपने सासू ससुरे के बारे में भी उसी ए सोच राखी है। क्यों, माँ बाप सैं तेरे बेटा ये भी। ना जी, इब हम सारे मिलजुल के रहांगे और म्हारी ओर तै भी थारी बेटी ने कोई परेशानी नहीं होगी।